पूजन विधि केर बरस भी सामान्य काल के 24वां एतवार, सितंबर महीना के 12 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत मार्कुस के लिखल अध्याय 8 वचन संख्या 27 से 35 तक। यीशु अपन चेला मन संगे कैसरिया फिलिप्पी गांव बटे गेलाए। डहर में वो अपन चेला मन के पूछलाए, मोय केहर हेको, इकर बारे आदमी मन का कहें? वो मन जवाब दिलाए, जोहन बपतिस्ता, आधा मन कहें एलियस और दूसरा मन कहें नबी मन में से क्यों एक जन। इकर में यीशु पूछलाए, और तोरे का कहल कि मोय केहर हेको? पतरास जवाब दिलाक, रौरे ख्रीस्त है की। इकर में यीशु अपन चेला मन के सख्त चेतावनी दिलाए कि वो मन उकर बारे के ना बताओ। वो समय से यीशु अपन चेला मन के खुलम खुला ये समझाए लगलाए कि मानवा बेटा के भयानक दुख उठाए कोई मुखिया पुरोहित और पंडित मन से ठुकराल जाए, माइल मोराल जाए और 3 दिन के पाछी जीव उठे होवी। पतरास यीशु के अलगे लीच के बुझा मना करे लगलक, मगर यीशु उलट के अपन चेला मन आरा देखलाए और पतरास के धमकाई के कहलाए, भाई जा शैतान, तो ईश्वर के बात नहीं मगर आदमी मन के बात सोचाथिस। यीशु अपन चेला मन के छोड़ाई के दूसरा आदमी मन के हो अपन ठिन बोलाई के कहलाए, जे मोके गुड़िया खोजे से अपने के निछावर करो और अपन क्रूस बोही के मोर पीछे हो। ये लगिन की जे अपन जीवन के जोगाई रखे खोजे से ओके हेजाई देवी और जे अपन जीव के मोर चाहे सुसमाचार के कारण से हेजाई देवी से ओके जोगाई रखी। या प्रभु का सुसमाचार है, क्रीस की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कोमॉय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय है के ओकर चेला होए के नाते यीशु हमरे हरेक जन के पूछन कि हमार लगेन व्यक्तिगत रूप से वो के है काए और का हमरे ओकर लगेन दुख उठाए और अपन रोज दिन के क्रूस बोही के ओके अनुसरण करे के लिए तैयार रही की। छोटका रूप में अगर कहबो, यीशु प्रेम और व्यक्तिगत विश्वास और ओकर चेला बने के शर्त। क्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ अनुसार यीशु कैसरिया फिलिप्पी नाव के गांव बटे जाए बेरा अपन चेला मन के अपन असल पहचान और मिशन यानी अपन दुनिया में आवे के मतलब के बारे दुई ठू सवाल के जरिए समझाए खोजलाए। पहला सवाल रहे, बाकी आदमी मन उकर असल पहचान के बारे का कहें? अध्याय 8:27 में लिखा है। वो मन जवाब दिलाए, योहन बपतिस्ता, आधा मन कहें एलियास और दूसरा मन कहें नबी मन में से क्यों एक जन। अध्याय 8 वचन संख्या 28 में लिखा है। दूसरा सवाल में यीशु ये लेके कहलाई हुई, दूसरा मन के बैठ के छोड़ देवा, एखन बतावा तोहर व्यक्तिगत विचार और अनुभव अनुसार तोहर लगिन मोय के है कौन। अध्याय 8 वचन संख्या 29 में लिखाल के माने यह है कि हमारे बीच में बगरा मन ख्रिस्तान है कि ये लगिन कि हमरे ख्रिस्तान परिवार में जन्म ले ली, हमरे अपन विश्वास के नी चुन ली, मगर हमार आयो अब्बा मन हमरे के अपन विश्वास के दिलाई और अपन विश्वास में बढ़वा लाई। एखन इतना बाढ़ होवल पाछे हमरे के सोचे चाहिए, हमरे खाली आयो अब्बा मन के चलते ख्रिस्तान है कि अपन स्वाधीन इच्छा चाहे अपन राजी खुशी से यीशु के अनुसरण करा थी। ख्रिस्तिया विश्वास के माने है कि ना खाली यीशु ख्रिस्त के बारे जाने मगर यीशु ख्रिस्त के हैं जाने। यीशु ख्रिस्त के बारे में जाने के माने है कि ओकर जीवन और ओकर शिक्षा के बारे ज्ञान पावे। ई ज्ञान हमरे के धर्म क्लास में धर्म किताब पढ़े द्वारा, उपदेश सुने द्वारा और धर्म शास्त्र में भेटायल, मगर खाली ज्ञान जमा करे से हमरे मुक्ति नहीं पावा। अगर यीशु के वचन पर विश्वास करके अपने के ओकर बताल डहर में चले लगिन समर्पण नी करील होले हमरे मान पोख्ता विश्वासी आदमी बने नहीं पारिल। सेकर से यीशु के बारे में जाने काफी ना लगे। उकर से हम बड़ और मुख्य बात है कि यीशु के हैं जाने। यीशु के जाने के माने है कि विनती प्रार्थना आराधना और ईश्वर के वचन द्वारा यीशु संगे व्यक्तिगत संबंध रखे और वो संबंध में दिनों दिन बढ़े और यीशु के सुसमाचार के मूल्य, सुसमाचार के गुण जैसा कि सेवा, बलिदान, दया, क्षमा के अपन व्यक्तिगत जीवन में पालन करे, माने उकर देखाल डहर में चले, उकर सुसमाचार के मूल्य मान के चुने और व्यक्तिगत तौर से उकर उपस्थिति के अनुभव करे। जो भी शुरू में हमरे आयाबमन के चलते क्रिस्तान होली होले हो, एखन अगर हमार आयाबमन धर्म नहीं माने, धर्म के छोड़ पाए होले का हमरे अपन का हमरे भी धर्म के छोड़ा की का हमरे अपन इच्छा से धर्म माने तैयार ही की। शुरू में आयाबमन मास्टर मास्टरी मान, प्रचारक मान, फादर सिस्टर मान हमरे के यीशु के बारे में बतालाएं, यीशु के बारे में बतालाएं कही के एखन तक का हमरे यीशु के अनुसरण करिल वो मन के चलते कि अपन राजी खुशी से। अगर वो मन के चलते यीशु के गुड़ियाइल होले हमार विश्वास व्यक्तिगत विश्वास नहीं होवेल। हमरे यीशु के ये लगिन अनुसरण करिल कि हमरे उकर विचार के, उकर मुक्ति के संदेश के पसंद करिल और उकर से बहुत प्रभावित हुई। अनेक बेर हमार व्यवहार से हैं दूसरा मन जाने पर कि हमार लगिन क्रिस्त के है खाएं और कौन चीज के हमरे ज्यादा महत्व देविल। और तोहरे का कहल के मोय के हर है कौन? पतरस यीशु केर ये व्यक्तिगत सवाल के जवाब ठीक देला। वो कहला कि रावरे ख्रीस्त है कि अध्याय 8 वचन संख्या 29 के अनुसार, चाहे रावरे मसीह है कि क्रिस्त और मसीह दुयो एके है के अलग अलग भाषा में, मगर मसीह के बारे में पतरस के मन में गलत विचार रहे। ओकर सोचना यीशु के सोचना से बिल्कुल उल्टा रहे। मसीह कहले वो एक महान और शक्तिशाली राजा के बुझ रहे जे वो मन के दुख तकलीफ से और रोम के परदेशी राजा के अधीन से मुक्ति देवी। जब यीशु समझालें कि वो राजनीति के शक्ति वाला मसीह ना लगाएं, मगर दुख तकलीफ, तिरस्कार और अपमान, निंदा के मारण मोर के तीसरा दिन जी उठे वाला मसीह है काएं। जेकर से वो कहलाएं मनवा बेटा के भयानक दुख उठाए होई, मुख्य मान, महापुरोहित मान और पंडित मन से ठुकराल जाए होगी, मायर मोरल जाए होगी और तीसरा दिन जी उठे होगी। अध्याय 8 वचन संख्या 31 में लिखा है। जब यीशु खुलम खुला बतालन कि वो एक दुख उठाए और मायर मोराल जाए वाला मसीह बने लगिन दुनिया में आई रहा है, यह ओकर मिशन रहे, तब पतरस और बाकी चेला मन के विश्वास टूट जाए रहे। यीशु के पीछे पीछे जाए से वो मन दुख से पार होए के आसरा करत रहे, मगर जब वो मन जानलाए कि ओकर पीछे गेले दुख सहायक पड़ी, तब वो मन के बहुत खराब लगला। ऐसा अनबुझ हालत में यीशु वो मन के फिर समझाई के कहलाए कि जे क्यों ओके गुड़िया खोजे से के बहुत बगरा दाम देवे पड़े, ओके तीन ठो कठिन शर्त के पूरा करे पड़े। पहला, अपन स्वार्थ के छोड़ के अपने के निछावर करे पड़े। दूसरा, अपन रोज दिन के क्रूस उठाई के गुरु के पीछे जाए पड़े। अध्याय 8 वचन संख्या 34 में लिखा है। नंबर 3, अपन जीवन के खाली अपन लगिन जोगाई के रखे के बदली अपन जीवन के उकर लगिन माने यीशु लगिन और उकर सुसमाचार के गुण मन के मानवा समाज में गड़ेक लगिन हेजाई देवे पड़े, जीवन के हेजाई देवे पड़े, जीवन के नष्ट करे पड़े। अध्याय 8 वचन संख्या 35 के अनुसार इकर माने आइज हो यीशु जेमन पतरास लेके ओके क्रिस्त चाहे मसीह कई के बोलायन स्वीकार करें, से मन के अपन स्वार्थ के त्याग करके, अपने के निछावर करके और अपन क्रूस बोई के ओकर पीछे पीछे आवे और सेवा में अपन जीवन के समर्पित करे लगिन न्योता देवेन। कर और ये तीता न्योता के स्वीकार करे के लिए तैयार रही कि हमर रोज दिन के जीवन में अनेक किस्म के क्रूस है। पहला दूसरा मन के भलाई, उन्नति, सुधार लगिन उमन के प्यार से दुख कष्ट उठाए, चाहे अपमान, निंदा, तिरस्कार इत्यादि के सामना करे। दूसरा क्यों क्यों आदमी मन हो हमार लगिन क्रूस बाने परेन, जीवन के चलते हमरे के मुरुक दुख, असुविधा, हैरान, अपमान, निंदा और अशांति के सामना करे पड़ेल। हमार मझे क्यों क्यों आयो अपमान है जीवन के छुआ पुता मन गोटे क्रूस बने, कारण कि वो मन डहर बेड़ाई जहां बदमाशी काम चाहे दूसरा कोनो सामाजिक अपराध में धराई जहां, मतवार बन है, माओवादी चाहे दूसरा आतंकवादी पार्टी में भर्ती हुई है। से बेरा आयो बमन के चिंता, दुख, डर, बेइज्जत, लाज शर्म के क्रूस बोहे पड़े। तीसरा पारिवारिक जीवन में एक मतवार पुरुष अपन स्त्री लगिन और एक मतवार आबा अपन छुआ मन लगिन, एक छुआ मन लगिन गोटे क्रूस के। एक जवान बेटा चाहे बेटी जीवन के डहर बेड़ायल खान आयो आपा मन लगिन एक क्रूस बन जाए। एक व्यभिचारी पुरुष चाहे स्त्री अपन जीवन साथी लगिन एक बदमाश और हठीला जिदकोर छुआ माई बाप मन लगिन एक बेमरिया जे खटिया डिसना धैर्य से गो अपन घरक आदमी मन लगिन और ढेर बूढ़ा बूढ़ी आयो आबा मन सही ससुर मान वो मन के देखभाल करैया सेवा करैया मन लगिन गोटे बड़का क्रूस बाने पारे। चौथा परिवार में जीवन हमार संगे कठोर व्यवहार करें, हमरे के सत्ताएं, हमार दिल के चोट पहुंचाएं, जे मन बिल्कुल सुधरे नहीं खोजें से मन हमार क्रूस है काएं। पांचवा हमरे चाहे हमार परिवार के आदमी मन घड़ी घड़ी चाहे लंबा समय लगिन बीमार होए, दुर्घटना में फंसे, अचानक मोरे के परिस्थिति, ये सब हमार क्रूस है के। छठवा स्त्री पुरुष के बीच में बेर बेर और वह विषय लगे भयानक भारी झगड़ा बेईमानी काम होवे, ये गोटे बहुत बड़ क्रूस है के। सातवां संग साथी मन बड़ से धोखाबाजी, पड़ोसी मन बड़ से झूठ मूठ के दोष लगाए, भैयादी मन के बीच में जमीन झगड़ा और कोर्ट केस है वो क्रूस नियर है के। आठवां जे मन कोनो सामाजिक बुराई, अन्याय, अत्याचार और सरकार के गलत नीति और जमीन लूटे के नीति के विरुद्ध शांतिपूर्वक आंदोलन करें, से मन के नाना प्रकार के झूठा दोष, दबाव, धमकी, घुड़की, डरवानी के सामना करे पड़े। जेनियर जेस्विट फादर स्टैन स्वामी के हालत होला। जेस्विट फादर स्टैन स्वामी जे खान आदिवासी मन के जमीन लुटे के सरकार के नीति के विरोध करला अपन लेखन में और अपन भाषण में, तब ओकर हालत का होला तनी सोचा। यीशु के चेला होवेक और के गुड़िया के माने है के ये छोट और बड़ क्रूस मान के रोज रोज बोई के यीशु के पीछे पीछे जाए और ओकर कृपा से ये परिस्थिति के पार करके सुख, शांति और मुक्ति के अनुभव करे। दूसरा अपन जीवन के स्वार्थपन के फंदा में बाजे नहीं देवे, अपन जीवन के खाली अपन सुख सुविधा, अपन मौज मजलिस और मजा और फायदा लगे नहीं रखे, मगर दूसरा मन के प्रेम और सेवा लगे देवे, बलिदान करे, निछावर करे। ये लेके अध्याय 8:35 में लिखा है। हमरे के क्रूस मन के छोड़ के भागे लगे मन करे, क्रूस के बदली सुख सुविधा, आराम, मजा और स्वार्थ के डर अपनाए लगे परीक्षा होवे। जेने के आज के पाठ में पतरस यीशु के एकले लीच के प्राइवेट में क्रूस के नहीं उठाए लगिन बुझा मना करला। अध्याय 8 वचन संख्या 32 में लिखल अनुसार पतरस लेके कभी कभी हमार बेस बेस संग मान हो और हमार परिवार के हमार निज आदमी मान हो, हमरे के बगरा तकलीफ नहीं उठाए के सुविधा और आराम के डहर हिटेक लगिन सलाह देवे। यीशु हमार से हो ढेर भारी अपमान, निंदा, बाथा, पीड़ा और बेइज्जत के क्रूस बहलाए। एखा वो ये सब दुख मान के पार करके जीव ठान के शक्ति से हमरे के हो हमार दैनिक जीवन के क्रूस के बोहेक लगिन शक्ति देवे। कार औरे मानी के विश्वास करा थी अगर हमरे जीवन के क्रूस मान के बोहा होले यीशु के सच्चा चेला बन के रहे परा। वो कहें अगर तोय मोर सच्चा मोर विश्वस्त चेला एकिस होले रोज रोज अपन क्रूस उठाई के मोर पीछे पीछे कलवारी पहाड़ तक आओ, तब मोर जी उठान के महिमा तक पहुंचे परबे। सब तब आदमी मान सब जानबाए कि तोर लगिन मोय के है को, तोर लगिन मोय के है को। विनती, हे प्रभु यीशु, रौरे के सच्चा चेला बने के दाम कितना महंगा है, दाम कितना महंगा है। जेखन इतना दाम चुकाए मोर लगिन एकदम कठिन लगे, मोर संगे रहू और मोके त्याग बलिदान करे के साहस, बल और शक्ति देऊ। आमीन।